रायपुर के इंडोर स्टेडियम म प्रधानमंत्री के विकसित भारत के कल्पना अउ विकास योजना ऊपर केंद्रित फोटो प्रदर्शनी के मुख्यमंत्री ह करिन उद्घाटन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज राजधानी रायपुर के इंडोर स्टेडियम में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के विकसित भारत के संकल्पना ऊपर आधारित छायाचित्र प्रदर्शनी के शुभारंभ करिन। ये प्रदर्शनी छत्तीसगढ़ के जनसंपर्क विभाग डहार ले लगाए गे हे। प्रदर्शनी में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जन कल्याण और भारत के विकसित देश बने के प्रयास के बारे में जतका भी चित्र या फोटो हो सकत हे, उनकर योजना के जानकारी के साथ में प्रदर्शित करे गे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के आज जन्मदिन हवय। मुख्यमंत्री ह मौका म किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पिछला 10 साल से भारत के विकास बर कतको नया किस्म के योजना शुरू करे हे। खास तौर से प्रधानमंत्री आवास योजना के तहत आज तक के लाखों हितग्राही मन ला उनकर खुद के मकान मिल चुके हे। एखर अलावा कतकोन कल्याणकारी योजना में किसान, बुजुर्ग, महिला और युवा मन ला उनकर बैंक खाता में सहायता राशि सीधा जमा कराए के भी प्रयास करे जात हे, जेमा अब तक के सरकार पूरी तरह से सफल रहे हे। छत्तीसगढ़ में 18 लाख ग्रामीण हितग्राही मन ला प्रधानमंत्री आवास योजना के तहत मोर आवास कार्यक्रम के अंतर्गत मकान के स्वीकृति हो चुके हे, ओमन ला मकान दिए भी जा चुके हे। एकर संगे संग प्रधानमंत्री के एक पेड़ माँ के नाम अभियान, डिजिटल इकोनॉमी, जन जन के बैंकिंग सुविधा, उभरता भारत, आतंकवाद के खिलाफ कड़ी कार्रवाई, नवीन न्याय संहिता, भारत के सैन्य शक्ति ला बढ़ाए के प्रयास और अंतर्राष्ट्रीय स्तर पर भारत के विकसित देश के रूप में छवि स्थापित करे के प्रयास भी प्रधानमंत्री के एक उल्लेखनीय योगदान हवे। मुख्यमंत्री किहिन कि ये सब योजना में प्रधानमंत्री जौन हिसाब से काम करत हे, ओखर से भारत के छवि पूरा दुनिया में काफी मजबूत और विकसित देश के रूप में लगातार स्थापित होवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।